काका जुमन निंगरी जी का ख़बर पई? यको अवां रईस ॾांहुं बि त विया हुआ न? हाँ वया त हुआसीं, पर अञा ताईं को जवाब नाहे मिलियो। आउं त चवां तो रईस जे माण्हुनि मां ई इहो कमु कंहिं कयो आहे। जे रईस न सचो थिए, निंगरी हिकिड़े कलाक में हिते पहुची वेंदी। जेको माण्हू दरिया जो मालिक थियो वेठो आहे, हिते जो माल होॾां, होॾां जो माल हिते, अरबनि जा कारोबार करे वेठो आहे। भला उन माण्हू खां का ॻाल्हि लिकी सघे थी? न, कॾहिं बि न। ही माण्हू चाहे न त मुंहिंजी असलम खे बि आज़ादु कराए सघे थो, पर असांजे ग़रीबनि जे बच्चनि जो कहका उन्हनि खे कीअं पवंदो? पर ग़रीबनि जी तकलीफ़ उन्हनि खे नज़र कीअं थिए थी? भला ॿिए के माण्हू के चयो अथव या न? कंहिंखे चऊं? रईस ज़मीर आहे, सो पियो आहे जेल में। उहो वीचारो अञा बि माण्हुनि जा कुझु कम कंदो हो। बाक़ी ॿिया त सभु आहिनि वाटड़ू। दरिया जे सभिनी माण्हुनि खे चयो आहे, कंहिंखे बि खुण पए त असांखे दड़त जी ॿुधाईंदा। काका जुमन मलूक किथे आहे? मलूक ॿेड़ो काए दरिया में लही वियो आहे। अकेलो आहे या ॿियो को गॾु अथसि? अकेलो वियो आहे, कंहिंखे ॿुधाए बि कोन। न त को छोकिरो गॾु मोकिलियूं सां, पर दरिया जे अंदरि हू बि अलाए किथे ऐं कहिड़े हाल। मलूक बि इहा ग़लती कई आहे, अकेलो उनखे ईअं दरिया में न वञणो हुयो। बसि हू बि वीचारो कुझा करे, घर में नौजवान भेण अथसि। गैरती ऐं मां जी मुड़ुसनि खे पंहिंजी ज़िंदगी खां वधीक पंहिंजी इज़तुनि ऐं लॼुनि जो ख़्यालु हूंदो आहे। शाल मौला मलूक खे कामयाबु करे। ख़ैरू जी न्याणी असां सभिनि ॻोठ वारनि जी इज़त ऐं लॼ आहे। जुमन उन मामले में जेकॾहिं पैसे जी ज़रूरत आहे त मां हाज़िर आहियां। पाण सभई हिक ॿिए जो सहारो आहियूं। बसि रब साईं ख़ैरु कंदो। जेकॾहिं न का अहिड़ी ज़रूरत पई, तूं असां खां परे न आहीं। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।